Bapa cei putace, ani povit atmea cei lave. Amen. Persace magne zaun asa bulvunt hatiar, cosle zuza fudo curung. Tersac betilolo ved kenas nirfol zaina. Ho munambur tersace magnenci rit, toyar curung, tocus getla, tanje ami abare. Devantanka odik zanvai diu. Ani devace utran tanje jivit nitung. Aiz tanje pasot kirit poni magmuya. Sot mantan devak, sur pudvidar bapak, sorgar ani pritumincha rushnarak, ani Jesu Krista, tacha ekles putak, amcha sumyak, tapovitratmya vurvin, gurb sambavlo, angpar murietan zolmolo, pons pilatakal tanekusht sosle, taka kursar zurlo, to melo ani taka nikipilo, to mella moden deolo, tisre tisak melolentlo jivun zalo, sorgar zolo, Sur pudvidar deva bapacha uzve atak busla. Twintan jivya ani melalanchi munsubi kurung etolo. Sot manta povitratmyang. Katolik povit sobek. Bogtanso ektar. Patkanchen boksone. Kudichen juanpon. Sasnachen jivit. Amen. Amche bapa surgincha. Tuje naam povit zao. Tuje raj amkayo. Tuji koshi sorgar zata. Toshi sansaran zau. Amcho disporto braz aiz amkandi aniami amche suklolyang bukshita toshi amchi patkam bogos aniamka tarnya podon diunaka pun vaitantli amka nivar. Naman mare kudpen bolale sarves por tuje tay asa ostara modeng tu sodo ani sodo tuja put jesu. Bagit mare devache mai Ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kudpen bolale, sarves por tuje tay asa, ostara modeng tu sodo, ani sodo tuja put jesu. Bagit mare devache mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kudpen bolale, sarves por tuje tay asa, ostara modeng tu sodo. Ani sodo tuja put jesu. Bagit mare devache mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Moima bapak, ani putak, ani povitratmyang. Jaso adi, toso ata, ani soda, soda kal, amen. Santosache mister, poilo mister. Devacha put tichi kusven etolomon, Gabriel dutan, akuar mari kobor dili. Ani poitr atmeche kurpen ti godbes tadali. Amche bapa surgicha, tuje naam povitr zaam, tuje raya samkayo, tuji koshi sagar sata, tuji sosraran zaam. Amcho disporto braz, aiz amkandi, ani ami amche suklolyang bukshita, tuji amchi patkam bogos, ani amka tarnya podon diunaka, Pun vaitantli amka nivar. Naman mare kutrem belire. Seres po tuje tayasa. Ostara mare tu sodo. Ani sodo tu sapu jesu. Bagit mare devache mai. Ama papia katir. Vinoti kor. Ata ani amcha. Monnache vedar. Amen. Naman mare kutrem belire. Seres po tuje tayasa. Ostara mare tu sodo. Ani sodo tu sapu jesu. Bagit mare devache mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kutrem belire, seres po tuje tayasa, ostara mare tu sodo, ani sodo tu sapu jesu. Bagit mare devache mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kutrem belire, Seres po tuje tayasa, ostara mare tu sodo, ani sodo tu sapu jesu. Bagit mare devache mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kutrem belire, seres po tuje tayasa, ostara mare tu sodo, ani sodo tu sapu jesu. Bagit mare devache mai, ama papia katir, vinoti kor, Ata aniamcha, monnache vedar, amen.
Naman mare cu premelire, se răspot și treasa, o stramăre tu sudu, în sudul tu s-o fucizu. Bagit mare, deva ce mai, ama papia catir, vinoti cor, ata aniam cea, mona ce vedar, amen. Naman mare cu premelire, se răspot și treasa, o stramăre tu sudu, în sudul tu s-o fucizu. Bagit mare, deva ce mai, ama papia catir, vinoti cor, ata aniam cea, mona ce vedar, amen. Naman mare cu premelire, se răspot și treasa, o stramăre tu sudu, în sudul tu s-o fucizu. Bagit mare, deva ce mai, ama papia catir, vinoti cor, ata aniam cea, mona ce vedar, amen. Naman mare cu premelire, se răspot și treasa, o stramăre tu sudu, în sudul tu s-o fucizu. Bagit mare, deva ce mai, ama papia catir, vinoti cor, ata aniam cea, mona ce vedar, amen. Naman mare cu premelire, se răspot și treasa, o stramăre tu sudu, în sudul tu s-o fucizu. Bagit mare, deva ce mai, ama papia catir, vinoti cor, ata aniam cea, mona ce vedar, amen. Mama papa, puta, ani povitat mea, Zosso adi, Zosso ata, ani, soda, soda cal, amen. O muge Jezu, bogosam ca, niaram ca em pane ce au jetli, sogle atnec sor garbor, bocoru cior gara zaslolea. Mai, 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 mogari, tu am ca pau, tu am ca pau, ani ca glu. दुसरो मिस्तेर आपूण गोरबेस्त आसतना आंकवार मारी आपले सोयरीक एलिझाबेथीक भेट करून गेली आनी तिचे थंय रावली 3 म्हयने. आमचे बापा सोर्गींच्या, तुजें नांव पोवीत जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सोर्गार जाता तशी संवसारान जावं. आनी आमचो दिसपट्टो येरायज आमकां दी, आनी आमचे चुकलेल्यांक बक्षीस नाका, तुशी आमची पदकां मुगोस, आनी आमकां ताणें पडूंक दिनाका, पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कुरपेन बोलली, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, अस्तोऱ्या मोदें तूं सोदोव, आनी सोदोव तुजो पूत जेजू. बागेटी मरे देवाचे माय, आमा पप्या खातीर विनोती कोर, आतां आमच्या मनाचे वेळार, आमेन. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा,
ostorea modei tu sodo, ani sodo tu zaput Jezu. Băieți mare, devoce mai, am apropia catir vinuti gur, atun am cea mână cea valar, amen. Naman mare, curpen bolale, sorvez por tu jetai asa, ostorea modei tu sodo, ani sodo tu zaput Jezu. Băieți mare, devoce mai, am apropia catir vinuti gur, atun am cea mână cea valar, amen. Moima Bapak, ani Putak, ani Povitra Atmyank. Adi Atta, Sada Sada Kala, Amen. O Mujhe Jezu, Bhoga Samka, Nyaram Kaim Pane Chau Jatli, Sogle Atmyank Sar Garbo, Bhoga Ruchod Gara Daslo Lya. Mahi, Mahi, Mahi Mogari, Tu Amka Pao Kapau ani kaglu dam chiku, kaglu dam chiku. Tisro mister, akwan marie balka jezuk bela nagrand zol mandita. Amche bapa surgicha, tuje naam povitra jam. Tujhe raya samka yo, tujhi koshiri sagar sata, tujhi chosrar jam. Amcho disporto braj, aaj am kandi, ani ami amche suklo lyang bokshita, tujhi amchi patkam bogos, ani amka tarnya podon diunaka, pun vaitantli amka nivar. Naman mare kuprem belire. Sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata ani amcha, mona ce vedar, amen. Naman mare cu prem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, Ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, Sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, Ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Naman mare kuprem belire, sere sport jeta asa, ostare mare tu sodo, ani sodo tu zapu Jezu. Bagit mare devoce mai, ama papia katir, vinoti kor, ata aniamcha, monnache vedar, amen. Mema papa, puta, ani povitat mea, Josso adi, Toso ata ani soda soda kal amen. O Mujhe Jezu, Bhoga Samka, Nyaram Kaim Pane Chau Jatli, Sogle Atmyank Sar Garbo, Bhoga Ruchod Gara Daslo Lya.
चौथो मिस्तेर आंकवार मारीक बालका जेजूक देवाक भेटोवचे खातीर जेरुजलेक वेलो आनी सिमाओ नांवाच्या बागियोंत आनी देवबिरान तेच्या मनशान ताका आपल्या हातांनी घेवन देवाची तुस्त केली. आमचे बापा सोर्गींच्या, तुजें नांव पोवीत जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सोर्गार जाता तशी संवसारान जावं. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. नमान मरे कुरपेन बोलले, सर्वेस पोर तुजे थंय आसा, ओस्तोऱ्या मोदे तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक. ओ मुजे जेजू भगोश आमकां निवार आमकांपणाचे उजातली सगळे आत्म्याक सरकार भर बकर चड गरज आसलेल्या माई मोगाडी तूं आमकां पावगे तूं आमकां पाव आनी काकलूत आमची कूत काकलूत आमची कूत. पांचवो मिस्तेर परबेच्या दिसा आपले आवय बापायक कळन आसतना भुरगो जेजू जेरुजलेम फाटी रावलो आनी तीन दिसा उपरांत शास्त्रां मदें बसून तांचे आयकून तांकां विचार करून मेळ्ळो. आमचे बापा सुरगीच्या, तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येव, तुजी कशी सगळ जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो राज
आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलोल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां तारण्या पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमन मरे कुप्रेम बेलिरे सरस पोत तुझे तरासा उस्तर मदे तू सोदो आनी सोदर तू सोफ चेजो बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन जसो आदी तसो आता आनी सदा सदा काल आमेन ओ मुझे जेजू भगोश आमकां निवारणकायपणाचे उजातली सगळे अज्ञात सर गर्व बकर चड गरज आसलेल्या माई माई मोगाळी तू आमकां पाव गे तू आमकां पाव आनी काकलूत आमची काकलूत आमची नमान राणे काकुटीचे माये तूंच गे आमचें जिवीत अमृत आनी बोरमासो आमी परदेशी येवीचीं बाळकां तुका उलो मारता ह्या दुखाच्या कोणान सुस्कार सोडून रुदोन करून माये तुका प्रार्थिता आमचे दोया शरांतनी तुजी काकुटीची नदर घाल तूं कोणवाळी आनी मोगाळ दुलोब आंखबार मरे ह्या परदेसा उपरांत तुजो पूत जेजू आमकां दाखय भाग्येन देवाचे माये आमचे खातीर माग जेजून बसयल्ले आसा ते आमकां फावो जावचें शेवटाचे मागणे मोगला बापा आयज आमी संतोसाचे गूट नियाळ्ळ्यात आमकां मारये भाशेन खालती आनी मागण्यान बोडलोली कोर ह्या तेरसाच्या म्हयन्यांत जे कोणे ही तेरसाची मांडावळ तयार केल्या तशेंच तेरसाच्या मागण्यांत आखो म्हयनो वांटो घेवन तेरसाचे मागणे बरे भाशेन करपाक आदार दिला तांचेर आमी देवाचो
भरपूर आशीर्वाद मागता हांव जेजू क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं आमीन. आमचे बापा सोर्गींच्या तुजें नांव पोवीत जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सोर्गार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपट्टो राज आयज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलोल्यांक बक्षितां तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळण्यां पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोर तुजे थंय आसा अस्तोऱ्या मोदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोर तुजे थंय आसा अस्तोऱ्या मोदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस पोर तुजे थंय आसा अस्तोऱ्या मोदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. बागीत मरे देवाचे माये आमा पाप्या खातीर विनोती कोर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक जसो आदी तसो आतां आनी सदां सदांकाळ आमेन. कृपे बोरी सायबिणी आमी तुजी उस्कोर भुरगी गोठाय दी गे माये आमकां तुज्या दिरान सांबाळ सदां. कृपे बोरी सायबिणी आमी तुजी उस्कोर भुरगी गोठाय दी